पूजन विधि केर बरस ये चालीसा काल केर दूसरा एतवार, मार्च महीना केर 1 तारीख 2026। सुसमाचार पाठ संत मत्ती केर लिखल, अध्याय 17, वचन संख्या 1 से 9 तक। एखन सुसमाचार पाठ के सुनब। 6 दिन के पाछे यीशु पतरस, याकूब और ओकर भाई जोहन के अपन संगे ले जलाइन और वो उमन के अलगे गोटे ऊंच पहाड़ ऊपरे ले गेलाइन। उमनक आउग में है यीशु के रूप बदल गेलक, ओकर चेहरा बेर नियर चमक उठलक और ओकर लुगा इंजोत नियर उजार हो गेलक। चेला मन के मूसा और एलियास नबी ओकर संगे गोइठ बात करे दिसलाए। तब पतरस यीशु के कहलक, हे प्रभु, यहाँ रहे हमार लगिन कितना भेस है के रावरे खोजा भले मो यहाँ 3 टू तंबू गड़ देबो, रावरे लगिन गोटेक, मूसा लगिन गोटेक और एलियास लगिन गोटेक। वो कहते है रहे कि गोटे चमकौआ बदरी वो मान के ढक देलक और वो बदरी से ये वचन सुनालक, ये मोर दुलारू बेटा है के इकर ऊपरे मोय मोर खुश हो, इकर सुना। ये वचन सुन के वो मन हुमकुरिया गिर गेलाई और एकदम है डराई गेलाई। ताले कि यीशु पास आई कि वो मन के छुलाई और कहलाई, उठा, ना डरावा। वो मन नजर उठाई के देखलाई तो वो मन के यीशु के छोड़ के और क्यों वे नहीं दिसलक। यीशु पहाड़ से हेठे उतरे बेरा वो मन के ये हुक्म दिलाई, जब तक मनवा बेटा मोरल मन में से जीव नहीं उठी तब तक तोहरे मान ये दृश्य के बारे के खो ना बतावा। प्रभु का सुसमाचार। ये ख्रीस्त तेरी स्तुति हो। सुसमाचार पाठ के संदेश देवैया है कौमाय फादर फ्रेडरिक संतमायर SVD। आज के सुसमाचार पाठ के मुख्य विषय ये है कि अगर हमरे यीशु के जीव उठान के महिमा तक पहुँचे खोजिल होले अपन क्रूस उठाई के उके गुड़िया आहे। छोटका रूप में कहबो होले मुख्य विषय है कि क्रूस यानी दुख और बलिदान बिना महिमा न खे। ख्रीस्त में प्यारे भाई और बहन मान, चालीसा काल हमार लगिन पछतावा करे द्वारा अपन जीवन के सुधराए के विशेष समय के हमरे पछतावा करके अपन पापी जिंदगी के छोड़ के पास का परब बेरा यीशु संगे नया जीवन दैर के जी उठे और उकर महिमा में भागी होवे खोजिल। ठीक है के मगर आज के सुसमाचार पाठ बतायल कि क्रूस और बलिदान बिना महिमा के मुकुट नहीं भेटाई। यीशु के जीवन में हो और स्नेह होलक, वो अपन दुख भोग क्रूस मरण और जीव उठान द्वारा अनंत जीवन के महिमा में पहुँचलाए। यह सच्चाई के धर्म पंडित मन पास का रहस्य कहन। पास का कहले पार होए यीशु मरण के पार करके जीवन में प्रवेश कर लाए। हमरे हो यीशु के पास का रहस्य में भागी होए लगिन बोलाल जाइल। सेकर से हमरे हरेक अंजलुस बिनती बेरा कहिल, हम उन्हीं प्रभु ख्रीस्त के दुख और क्रूस द्वारा पुनरुत्थान की महिमा तक पहुंच सकें। आमीन। आज के सुसमाचार पाठ जकर में यीशु के रूपांतरण चाहे रूप बदल जाए के बारे लिखल है, यह पास का रहस्य के बारे संकेत करेल। मगर ये पाठ में पास का रहस्य के बारे सफा सफा और सीधा सीधी कोनो ठिन लिखल न के उके पाठ के भूमिका से धरे पड़ेल। पाठ अनुसार यीशु एक दिन अपन सबसे प्यारा 3 जन चेला मन के यानी पतरस, जोहन और याकूब के अलगे गोटे ऊंच पहाड़ ऊपर ले गलाए। अध्याय 17 वचन संख्या 1। पाठ में वो पहाड़ के नाम तो लिखल नखे, ताऊ भी परंपरा अनुसार के टाबोर पहाड़ कहल जायल। यह पहाड़ ऊपर चेला मन के आउग में यीशु के रूपांतरण यानी रूप बदल गया। वो 3 जन चेला मन के अपन जीव उठान के महिमा के एक झलक के आगे से दिखाई दिलाए। कहाँ लगिन? ये लगिन कि यीशु के चेला मन गोटे महान शक्तिशाली मसीह राजा के आसरा करत रहे। जे अपन सबन शक्ति और सेना बल से लड़ाई लड़ के दुनिया के जितबाई, राज कमाबाई। ये विषय आज के पाठ के भूमिका से साफ होए। एक दिन यीशु कैसरिया फिलिप्पी नामक जगह में चेला मन के गोटे व्यक्तिगत सवाल पूछ रहा है, तोहरे का कहाल की मोय के हर हेको, तोहरे का कहाल की मोय के हर हेको। पतरास 12 चेला मन बड़ से जवाब दे रहे, रावरे मसीह यानी ख्रिस्त की जियत ईश्वर के बेटा। मत्ती अध्याय 16 वचन संख्या 13 से 16 में आहे। मागर कौन रकम के मसीह? यीशु के मुंह से जब उमन एक दुख भोगे वाला और क्रूस ऊपरे ठोकाई के जीवन बलिदान करे वाला एक दुखी सेवा के गोइट सुन लाई, तब उमन मूर्खे घबराई जाई रहा और यीशु पे उमन के विश्वास टूट जात रहे, कारण कि उमन उसन मसीह के आसरा बिल्कुल नहीं कर रहा है। आज के पाठ के शुरुए में संत मत्ती बतायल कि रूपांतरण के घटना ये सवाल जवाब के 6 दिन के पाछे होलाक। वो लिखेल अध्याय 17 वचन संख्या 1 में 6 दिन के पाछे यीशु पतरास याकूब और योहान के टाबोर पहाड़ उपले ले गलाई और वहां उमन के घबराहट और संदेह के दूर करे लगिन दुख उठाए के फल चाहे पुरस्कार के आसरा आगे से देखालाई, यानी अपन कूस मरण पाछे भावेक वाला जीवठान के महिमा के एक झलक के आगे से दिखाई दिलाए। पाठ बतायल कि ओकर चेहरा बेर नियर चमक उठलक और ओकर लुगा इंजोत नियर उजार हो गेला। वचन संख्या 2 में लिखला है। एगो जरूर ओकर जीवठान के महिमा के प्रतीक है के चिन्ह है के, माने यीशु वुमन के अपन जीवठान के महिमा के आगे से दिखाई के आश्वासन दिलाई कि अगर वुमन उकर दुख और बलिदान में भागी हो बाई होले जरूर उकर महिमा में हो भागी हो बाई। यीशु वुमन के सिखाए खोजात रहे कि वुमन क्रूस उठाए दुख सहे क्या करे द्वारा है मुक्ति पावे परवाए। अगर चेला मन उकर लेके दुख और क्रूस उठा बाई माने अपन पाप ऊपर जीते लगिन और दूसरा मन के प्रेम लगिन अपने के त्याग कर बाई होले वो मन उकर लेके महिमा जीत पाबाई। ये दुनिया में हो अगर सुख और शांति और पवित्र जीवन के महिमा पावे का है होले आगे टाबोर पहाड़ चढ़े और दुख तकलीफ और त्याग बलिदान के गढ़ा ढोड़ा पार करे का है। पाठ अनुसार यीशु के रूपांतरण बेरा उमन के आकाश के बदरी से आबा ईश्वर के वचन सुनालक, ये मोर दुलारू बेटा है के इकर ऊपरे मोय मोर खुश हो इकर सुना। वचन संख्या 5। आबा अपन बेटा के मोर दुलारू बेटा कहलाए, ये लगिन कि वो क्रूस मरण तक आबा के हुक्म चाहे इच्छा पूरा करे राजी होलाए। स्नान बेरा हूँ वो हमरे के हों अपन दुलारू बेटा बेटी बनाई रहा है, मगर एखन का हमरे उकर दुलारू बेटा बेटी कहल जाए लाइक ही। अगर हमरे यीशु लेके अपन और दूसरा मन के सुधार चाहे मन परिवर्तन लागिन, पाप और बुराई से मुक्ति पावे लगिन, समाज सुधार लगिन, अपमान निंदा और दुख सहाब त्याग बलिदान करे तैयार हो होले ओकर दुलारू बेटा बेटी गनल जब। अगर हमरे अपन मन फिराव चाहे सुधार लगिन, चाहे कोनो बेस काम भला काम लगिन तकलीफ उठाए चाहे त्याग करेक नी खोजिल होले खा लेके दुलारू बेटा बेटी कहल जाब। सेकर से 40 समय हमरे के चिंतन करे चाहिए। का हमरे बेगर क्रूस के यीशु के गुड़िया थी माने उके क्रूस से उतराई देही और आराम से सुख सुविधा से खांदो पर क्रूस नहीं उठाए के खाली खाली खांधे महिमा के पहाड़ चढ़े खोजिल। 40 में हमरे उचित पछतावा और मन फिराव लगे मन दबाव और त्याग तपस्या के क्रूस कितना स्वीकार करा थी तनिक सोचा। आज के सुसमाचार पाठ गोटे गहरा विचार के हमार सामने रखेल। क्रूस बिना महिमा के मुकुट नखे, क्रूस बिना महिमा के मुकुट नखे। क्रूस 3 विषय के प्रतीक चाहे चिन्ह है के। पहिला दुख तकलीफ ई लगिन कि यीशु क्रूस पर भयानक दुख सहलाय। दूसरा त्याग बलिदान चाहे मन दबाव के ई लगिन कि यीशु क्रूस पर अपन प्राण बलिदान दिलाए, त्याग करलाए। और तीसरा अपमान निंदा खेर ई लगिन कि यीशु के क्रूस पर गोटे डाकू और महादोषीदार लेखे बेइज्जत और अपमान निंदा के मारण भोगेक पड़लक। पाप और बुराई छोड़ेक लगिन हो और दूसरा मन के भलाई करेक बेरा हो मन दबाव, त्याग, तपस्या और कभी कभी अपमान निंदा के क्रूस उठाए पड़ेल। हमारे जीवन के दुख तकलीफ, बीमार सेमार, दुर्घटना, अचानक मरण और अशांति हो गोटे गोटे क्रूस है के। कभी कभी क्यों के आत्मीमान यतना तक कि हमार नीच आत्मीमान हो हमार क्रूस बने, यानी जे मन हमरे के दुख देवेन, झगड़ा करें, नुकसान पहुँचाएं, खराब व्यवहार करें, निशाबाजी करके परिवार में बेर बेर लड़ाई झगड़ा और अशांति करें, और जे मन हमरे के अपमान चाहे निंदा बदनाम करें। यीशु जेनियर क्रूस के द्वारा महिमा पालाएं, वहन यह हमरे के हों क्रूस उठाए द्वारा ये दुनिया में सुख चैन शांति सुधार परिवर्तन मन दबाव उन्नति करे का है और पाप और बुराई ऊपर जीते का है। इसन जीत में हमरे के यह दुनिया में पास्का केर तनिक तनिक अनुभव भेटाए, मगर ये अनुभव स्वर्ग केर अनंत महिमा केर खाली एक झलक है के ये दुनिया से सिराई जाल पाचे हमरे स्वर्ग केर अनंत पास्का में भागी हुआ, जकर तुलना में संत पौलुस के कहे के अनुसार ये दुनिया के क्रूसमान दुख तकलीफ कोनो ना लगे। रोमियो के नाम अध्याय 8 वचन संख्या 18। आज के पाठ में हमरे सुनील की पहाड़ पर यीशु के महिमा के रूप देख के पतरस के इतना शांति इतना चैन लगला कि वो 3 टू तंबू गाइड के वहेठिन डेरा बसा करे खोजात रहे। गोटेक मूसा नबी लगिन, गोटे इलियास नबी लगिन, गोटेक यीशु लगिन। वो यीशु संगे पहाड़ के हेटे वो तैर के जेरूसलम तक जाई के ओकर क्रूस यात्रा में भाग ले जक नेक हो जात रहे। यीशु लगिन तंबू गड़ल जाई होले जरूर उकर लगिन भी जगह भेटाई सोचात रहे। वो बिना क्रूस उठाई के बिना दुख तकलीफ और त्याग तपस्या से सोझे जी उठान के महिमा पावे खोजात रहे। वो अपन कर्तव्य काम मन के भुलाई जाए और यीशु के पहाड़ ऊपर अटकाई के रखे खोजात रहे। वो यीशु के गुड़िया के बदली सोचत रहे कि यीशु उके गुड़िया हो चाहे उकर विचार धारा बटे चाई लावो, उकर विचार धारा बटे चाई लावो। का हमरे मान हो कभी कभी ये लेके नहीं सोचिल कि का हमरे यीशु के वचन के भुलाई जाए, जे क्यों मोके गुड़िया खोजल से अपने के निछावर करो और अपन क्रूस बोही के मोर पीछे पीछे आवो। मत्ती अध्याय 16 वचन 24। जे आदमी सब खन क्रूस से भागे खोजल से आदमी यीशु के चेला कैसन होवे पारेल। हमरे आगे से कहली कि बदरी से आबा ईश्वर के बच्चन चेला मन के उकर दुलारू बेटा के सुने के अर्जी करला। वचन संख्या 5 अनुसार यीशु के सुने के माने है कि उकर वचन उकर शिक्षा के माने, यानी उकर नमूना धरे उकर नमूना के गुड़िया बुझाए। जब जब हमरे के जीवन के क्रूस उठाए, दुख सहेक, त्याग करेक, अपमान निंदा सहेक, खराब चाल चाहे काम के छोड़ेक, सच्चाई लगिन हंसी ठटा और बेइज्जत के सामना करेक, परिवार और रोज दिन के काम के बोझ उठाए लगिन कठिन लगेल। जब जब हमार विश्वास टूट जाए तब यीशु के सुने का है, माने ओकर नमूना पालन करे चाहिए। वो कैसा निर्दोष होई के हो हमर प्यार लगिन उतना बेइज्जत होला, मगर आई हमरे यीशु के आवाज सुने के बदले ज्यादा दुनिया के माया मोह के आवाज चाहे खराब संग साथी मन के आवाज के सुनील। मोबाइल फोन में जितना झूठ मूठ खबर फेक खबर आहे ओके जल्दी विश्वास करिल, बाइबल वचन से हो ज्यादा मोबाइल को फोन के वचन विश्वास करिल, मगर यीशु के आवाज के विनती प्रार्थना और ओकर वचन के जरिए सुने नहीं खोजिल। यीशु के रूपांतरण बेरा चेला मन अद्भुत दृश्य देख के डरे हुम कुरिया गिर जाए रहा सेकन यीशु पासे आई के मन के चुलाई और कहलाए उठा ना डरावा। वचन संख्या 7 अनुसार जीवन के दुख विपरीत बेरा जेकन हमर जीव मुर्ख मुर्ख घबराई जाए, सेकन यीशु हमर दिल के चुएन और हमरे के शक्ति और साहस देवेन। आज वो फिर से बिनती बेरा अपन वचन और परम प्रसाद के माध्यम से हमार दिल के छुई के कहें, उठा ना डरावा। वो हमरे के कहें कि हमार दुख तकलीफ और त्याग बलिदान बेकार नहीं होई, उकर इनाम मिलबे करी। का हमरे ये आसरा में जील आसरा हमरे के संभराई के रखेल। बिना प्रार्थना ईश्वर के वचन और संस्कार विशेष करके परम प्रसाद द्वारा बिनती प्रार्थना ईश्वर के वचन और संस्कार विशेष करके परम प्रसाद द्वारा यीशु हमार दिल के चुएक और अनुभव, हाँ चुएक के अनुभव हमरे के होवेल की। का हमरे पतरास लेके बेगार क्रूस उठाए के सोच महिमा पावे खोजिल की और सुख सुविधा के पहाड़ ऊपरे तंबू गाइड के सोप खान राहे खोजिल की। का हमरे यीशु संगे पहाड़ हेटे जाए जेरूसलेम तक यानी जीवन के अंत तक क्रूस के डहर हिटे तैयार आही की। कई बेर हमरे क्रूस से भागे चाहे फुचके चेष्टा कर ले, अगर सोप खान फुचके खोजब होले जीवठान पुनरुत्थान के महिमा तक कैसन पहुँचे पर जे लेखे अंजुलुस बिनती में सब खान काहिल बिनती। हे प्रभु यीशु, हम तेरे दुख और क्रूस के द्वारा पुनरुत्थान की महिमा तक पहुंच सकें। आमीन।